मडे जी वेझो सखर लाड़काणू मेन रोड ते तेज़ रफ्तार सुजुकी वैन टायर बस थियण सबबि कल्टी थी पई। सुजुकी में सवार 6 औरतूं हिकु ॿारड़ी समेत 7 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि में सुनीला उर्द, कृष्ण लाल किंजा उर्द समेत ॿिया शामिल आहिनि। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची ज़ख़्मियुनि खे इलाज लाइ मक़ामी अस्पताल मुंतक़िल करे छॾियो, जिते डॉक्टरनि समेत दवाउनि जी खोट ख़िलाफ़ मुतासिरनि चयो त मरीज़नि खे कुझु बि थियो त ज़िम्मेवार अस्पताल अमलो ऐं एमएस हूंदो। घारोकेटी बंदर जी पुछड़ वारी शाख़ुनि में पानी की खोट बरक़रार है। पानी न हुजण करे सारियूं मिर्च ऐं टमाटनि जा तैयार फसल ख़राब थियण लगा। मक़ामी आबादगारनि पारां इंतज़ामिया खां पानी फराहम करण की घुर कई वई है। खैरपुर किंगरी के प्राइमरी स्कूल शेराबाद में टीयर गार्डर ऐं छित में लगल पखा चोरी थियण ख़िलाफ़ ॻोठाणनि ऐं शागिर्दनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौके ते एहतजाज जे अॻवान हाकिम शहर नवाज़ खंड ऐं ॿियनि चयो त नामालूम चोर स्कूल की छित तोड़े लगल पखा ऐं टीयर गार्डर चोरी करे फरार थी विया। वाक़े ख़िलाफ़ पुलिस ऐं इंतज़ामिया निंड सुतल है। उन्हनि इख़्तियारियुनि खां मुतालबो कयो त वाक़े ख़िलाफ़ नोटिस वठी जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे। नौशेरो फेरोज़ में सूफ़ी फ़नकार ऐं शाइर सैयद जाफ़र शाह मथां हमले ख़िलाफ़ सिंधी अदबी संगत पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौके ते सिंधी अदबी संगत अबड़ा ऐं मिठाणी समेत सियासी समाजी धुरियुनि जे अॻवाननि चयो त नालेवर फ़नकार ऐं अदीब सैयद जाफ़र शाह के घर वारे प्लाट ते कब्ज़ो कंदड़ बाअसर सैयद गदा हुसैन शाह, मुज़फ़र शाह ऐं ॿियनि जाफ़र शाह के मज़म्मत करण तां ज़ख़्मी करे छॾियो। संदसि इलाज गंटी जोगी हालत में नवाब शाह अस्पताल अंदर हलंदड़ आहे। उन्हनि एसएसपी नौशेरो फेरोज़ खां मुतालबो कयो त जवाबदारनि खे गिरफ़्तार करे मामले की जांच कई वञे। तेराणी में गुजरंदड़ मीरवा वाह के 3 हंधनि तां घारो पइजी वियो। ॻोठ उमर मलाणू वटां 50 फुट ऐं ॻोठ दीनार तालपुर में 30 फुटनि जो घारो पियो। घारे सबब इलाइक़े जा केतिरा ई ॻोठ ऐं तैयार फसल पानी हेठि अची विया। ॻोठाणनि मूजिब आपाशी हमले जो को बि ज़िम्मेवार घारे वारे हंधि न पहुतो। ॻोठाणनि पारां पंहिंजी मदद पाण करे घारे के बंदि कयो वियो आहे।